ᱟᱞᱮ ᱴᱚᱱᱟᱝ ᱨᱮ ᱠᱟᱨᱠᱷᱟᱱᱟ ᱠᱷᱩᱞᱟᱹᱣ ᱮᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ ᱨᱮ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ? ᱦᱟᱭ ᱨᱮ, ᱟᱞᱮ ᱴᱚᱱᱟᱝ ᱨᱮ ᱠᱟᱨᱠᱷᱟᱱᱟ ᱠᱷᱩᱞᱟᱹᱣ ᱮᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ ᱨᱮ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ? मैडम, तो आप कहाँ से आई? हम जोभीपाट से आए हैं, गुमला जिला। अच्छा, गुमला जिला कहाँ पड़ता है? झारखंड में? हाँ, झारखंड में ही। अच्छा, आप जो आज ये साहित्य एकेडमी में आए हैं, हाँ। तो किस लिए आए हैं? कोई बुलावा आया था क्या? कोई न्योता आया था? ना, हाँ, बुलावा आया था। अच्छा, चिट्ठी देके आपको यहाँ निमंत्रित किया गया था? हाँ, हाँ। तो आप किस बारे में यहाँ बताएं? कहानी। आप तो कहानी बताए, कौन कास्ट के हैं आप? असुर कास्ट के। असुर कास्ट के। हाँ। असुर का अभी पढ़ाई लिखाई होता है कि नहीं? असुर नहीं होता है। नहीं होता है? नहीं। तो कितना पढ़ाई लिखाई वाला असुर कास्ट के लड़का लड़के हैं, आदमी हैं वहाँ के? हाँ, अभी तो बहुत है, बहुत कोई है। वहाँ बहुत गांव है? हाँ, बहुत गाँव। आप लोग कहाँ, गांव देहात में रहते हैं या शहर में भी आ गए हैं? हम लोग शहर में भी रहते हैं, गांव में भी रहते हैं। अच्छा, पढ़ाई लिखाई अभी लड़का लड़की करते हैं कि नहीं? करते हैं। करते हैं? हाँ, बहुत लोग करते हैं, बहुत लोग करबे नहीं करते हैं। अच्छा, नौकरी चाकरी में कोई है अभी तक? हाँ, बहुत लोग बटालियन में गए हुए हैं। अच्छा, वो नौकरी करते हैं? हाँ। आप अभी तक कितना ऊपर तक गए हैं पढ़ाई लिखाई में? अभी तक तो कितना तक गए हैं? ये आप लोग का असुर कास्ट में अभी तक कितना तक पढ़ाई किए हैं? वैसा किए हैं कितना, एमए तक भी किए हैं। अभी तक मतलब, हाँ। पढ़ाई लिखाई अभी चल रहा है? हाँ, चल रहा है, चल रहा है, लेकिन असुर का नहीं चल रहा है। असुर भाषा से माने कि नहीं चल रहा है। असुर भाषा से नहीं चल रहा है? नहीं। आप लोग हिंदी से पढ़ते हैं? हाँ, हिंदी से पढ़ते हैं। असुर भाषा तो आप कहानी बोली तो हाँ, बहुत अच्छा लगा। हाँ। तो थोड़ा असुर भाषा में ही आप थोड़ा बोलिए। असुर भाषा में बोले। हाँ, तो असुर भाषा में तो कुछ गाना वाना आता है तो थोड़ा गा दीजिएगा। हाँ, आता है। तो हम हिंदी से बोलते हैं, आप असुर में इसका जवाब दीजिएगा। अच्छा, ठीक है। आपका नाम क्या है? ᱤᱧᱟᱜ ᱱᱩᱢᱩ ᱟᱥᱤᱱᱛᱟ ᱟᱥᱩᱨ ᱦᱟᱠᱮ᱾ गाँव? ᱡᱚᱵᱤᱯᱟᱨ᱾ जोबीपार, ये कहाँ पड़ता है? ᱱᱮᱛᱨᱟᱦᱟᱴ ᱨᱮ, ᱜᱩᱢᱞᱟ ᱡᱤᱞᱟ, ᱜᱩᱢᱞᱟ ᱡᱤᱞᱟ ᱨᱮ᱾ अच्छा, वहाँ पढ़ाई लिखाई कैसा चल रहा है? गाँव का लड़का सब पढ़ते हैं? हाँ, ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱚᱦᱩᱛ ᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱵᱚᱦᱩᱛ ᱠᱚ ᱵᱟᱠᱚ ᱵᱷᱤ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ अच्छा, हाँ। ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ? हाँ, ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ᱾ अच्छा, अभी भी पढ़ रहे हैं, लड़के सब पढ़ रहे हैं? हाँ, ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱷᱤ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱵᱚᱦᱩᱛ ᱠᱚᱫᱚ ᱵᱟᱹᱜᱤ ᱜᱚᱫᱚᱜ ᱠᱚ, ᱡᱟᱝᱜᱟᱞᱤ ᱨᱮ ᱵᱩᱨᱩ ᱮᱨᱤᱭᱟ ᱫᱚ ᱱᱟ, ᱫᱚ ᱢᱟᱭ ᱵᱟᱯ ᱟᱞᱟ ᱦᱩᱠᱩᱢ ᱠᱮ ᱠᱟᱠᱚ ᱮᱢ ᱫᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱟᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱮ ᱦᱩᱠᱩᱢ ᱠᱟᱭ ᱮᱢ ᱫᱟ ᱩᱱᱤ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ज्यादातर जंगल एरिया में रहते हैं क्या? हाँ, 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 ᱵᱩᱨᱩ ᱮᱨᱤᱭᱟ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱚᱸᱰᱮ᱾ तो वहाँ का लड़का कैसे, तब स्कूल कैसे आते हैं? ᱟᱫᱚ ᱵᱚᱦᱩᱛ ᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱛᱮ ᱥᱤᱠᱪᱷᱤᱛ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱥᱟᱦᱟᱨ ᱛᱮ ᱫᱟᱨᱟ ᱠᱚ, ᱥᱟᱦᱟᱨ ᱛᱮ ᱟᱨ ᱥᱠᱩᱞ ᱨᱮ ᱞᱟᱜᱟᱣ ᱤᱫᱤ ᱠᱚᱣᱟ ᱠᱚ, ᱫᱚ ᱦᱚᱲ ᱵᱟᱲᱤᱭᱟ ᱥᱮ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ᱾ ᱡᱮ ᱥᱚᱢᱟᱡᱽᱫᱟᱨ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱛᱮ ᱵᱚᱦᱩᱛ ᱠᱚ ᱥᱚᱢᱟᱡᱽᱫᱟᱨ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱚᱸᱠᱚ ᱵᱟᱲᱤᱭᱟ ᱥᱮ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ᱾ ᱡᱮ ᱠᱟᱭ ᱥᱚᱢᱡᱷᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱟᱥᱟ ᱨᱮ ᱛᱚᱨᱟ ᱠᱚ ᱦᱚᱸ ᱠᱚ ᱠᱟᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ जो पढ़ सकते हैं तो पढ़ सकते हैं, जो अभी तक बहुत गरीबी है क्या? हाँ। ᱜᱟᱨᱤᱵᱤ ᱫᱚ ᱦᱚᱸ ᱠᱟᱱ ᱠᱟᱹᱱᱤ ᱠᱚᱣᱟ, ᱠᱟᱹᱱᱤ ᱠᱚᱣᱟ ᱦᱚᱸ ᱠᱟᱱ ᱜᱟᱨᱤᱵᱤ, ᱞᱮᱠᱤᱱ ᱢᱟᱭ ᱵᱟᱯ ᱟᱞᱟ ᱵᱟᱛᱮ ᱠᱟᱠᱚ ᱮᱢᱟ ᱱᱤ, ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱫᱚ ᱵᱚᱦᱩᱛ ᱠᱚ ᱵᱚᱦᱩᱛ ᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ ᱜᱮ᱾ अच्छा, आप अपना असुर भाषा में कुछ गाना, एक दो गाना सुनाने से हम लोग को बहुत अच्छा लगेगा। जो देख रहे हैं, पूरा वर्ल्ड के आदमी देखेंगे, पूरा दुनिया के आदमी देखेंगे, आपका असुर भाषा कैसा है, असुर भाषा के गाने कैसे हैं, वो थोड़ा सुना दीजिए हम लोग। ᱟᱪᱪᱷᱟ, ᱟᱭ ᱦᱩᱸ᱾ ᱟᱞᱮ ᱴᱚᱱᱟᱝ ᱨᱮ ᱠᱟᱨᱠᱷᱟᱱᱟ ᱠᱷᱩᱞᱟᱹᱣ ᱮᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ ᱨᱮ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ᱾ ᱦᱟᱭ ᱨᱮ ᱟᱞᱮ ᱴᱚᱞᱟᱝ ᱨᱮ ᱠᱟᱨᱠᱷᱟᱱᱟ ᱠᱷᱩᱞᱟᱹᱣ ᱞᱮᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ ᱨᱮ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ᱾ ᱵᱩᱨᱩ ᱦᱚᱞᱚᱱ ᱮᱱᱟ, ᱴᱚᱱᱟᱝ ᱦᱚᱞᱚᱱ ᱮᱱᱟ, ᱴᱚᱱᱟᱝ ᱦᱚᱞᱚᱱ ᱮᱱᱟ, ᱵᱩᱨᱩ ᱦᱚᱞᱚᱱ ᱮᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ ᱨᱮ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ᱾ ᱦᱟᱨᱤᱭᱳ ᱴᱚᱱᱟᱝ ᱦᱚᱞᱚᱱ ᱮᱱᱟ, ᱵᱩᱨᱩ ᱦᱚᱞᱚᱱ ᱮᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ ᱨᱮ, ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱚᱠᱟ ᱛᱮᱵᱚ ᱥᱮᱱᱟ᱾ बस। ये कौन समय का गाना है? ये सरहुल। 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 मतलब सरहुल। हाँ। और शादी का गाना एक ठो सुना दीजिए। कोई अगर है तो शादी के समय जो गाते हैं। हाँ, हाँ, सुना दे रहे हैं। छोटे टुआरा माय, छोट बाड़ी बिली ताना, जुबटी बाड़ी गोडो अगुई मे बाला। हाँ, जुबटी बाड़ी गोडो अगुई मे। हे छोटे टुआरा बेटी, छोट बाड़ी बिली ताना, जुबटी बाड़ी गोडो अगुई मे बाला। हाँ, जुबटी बाड़ी गोडो अगुई मे। हे टुकुनो साबा मे बिटी, नाचो साबा मे। हे जुबटी बाड़ी गोडो अगुई मे बाला। हाँ, जुबटी बाड़ी गोडो अगुई मे। यही है शादी का गाना। बहुत बहुत धन्यवाद। ये हम लोग सुने असुर भाषा के गीत, शादी के गीत, उसके पहले सरहुल के गीत सुने। ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱱᱤᱭᱩᱡᱽ ᱥᱮ ᱥᱚᱵᱠᱳ ᱡᱚᱦᱟᱨ᱾